बीतैले बानी जेल में खाली चोरावासी पहिया के खेल में आधा उमर बीतैले बानी जेल में खाली चोरावासी पहिया के खेल में हम जहाँ जाई वहाँ बड़ा कांडे होला असही न दादागिरी में डिमांड होला मनी कपूर के लइका बरांडे होला असही न दादागिरी में डिमांड होला पिपरा के लइका बरांडे होला मुजफ्फरपुर के लइका बरांडे होला कि पुलिस थाना के हम त ससुरारी मानी हर महीना में एक दिन हम त घूमे जानी अरे जिला के हम अपना रंगबाज हई दिलन हमरा के दीह दागेबाज हई असही न दीवाना बरमान होला असही न दादागिरी में डिमांड होला मोतीपुर के लइका बरांडे होला असही न दादागिरी में डिमांड होला कराजा के लइका बरांडे होला मुजफ्फरपुर के लइका बरांडे होला कि जब जब निकले आकाश राज अपना घर से हो तो रास्ता खाली हो जाला एकरा डर से हो